बिल्वपत्रं पूजयामि गजाननाय नमः जोडपत्रं पूजयामि लंबोदराय नमः बद्रीनाथपत्रं पूजयामि ओम बद्रीपत्रं पूजयामि गुरुपिताय नमः अपमार्गपत्रं पूजयामि गजकर्णाय नमः वडपत्रं पूजयामि एकदन्ताय नमः शोधपत्रं पूजयामि एकदन्ताय नमः शोधपत्रं पूजयामि विकटाय नमः करवीरपत्रं पूजयामि भिन्नदन्ताय नमः विष्णुकान्तपत्रं पूजयामि पटवे नमः धारिणीपत्रं पूजयामि सर्वेश्वराय नमः देवदारपत्रं पूजयामि बालचन्द्राय नमः वरपत्रं पूजयामि हेरम्भाय नमः सिन्धुवारपत्रं पूजयामि पूर्वकर्णाय नमः जायपत्रं पूजयामि राघ्राय नमः गण्डकीपत्रं पूजयामि रोक्त्राय नमः शमीपत्रं पूजयामि ओम शिवं शमीपत्रं पूजयामि विनायकाय नमः अश्वपत्रं पूजयामि मूलदेविताय नमः